साले चोर नी तो। तोला मैं भैया। काबर रखे हों तोला रे? काबर रखे हों तोला? साले नी तो अतिक लेबर मन ह सब चारों तरफ घूमत हावे। आय कब धान ला कांटा करवाबे, त कब गाड़ी में लोडिंग करवाबे। अभी 18 चक्का वाले तक गाड़ी आथे, सब लेबर कुली मन मौज मस्ती करत हे। तोला एकरे बर 10-10 हजार पैसा दे। आयो रे। तू ऐसी तैसी। गाड़ी लग गे का भैया? अरे गाड़ी कब के लगे हे? ये धान ला कब लोड करवाबे? थोड़ा माफी देबे भैया, पूरा सूत भुला गे रहे। हाँ। हाँ। अरे बाबू हो, लेवा जल्दी जल्दी काम कर यार भाई हो। ले ना भाई जल्दी कर ना यार। साला कल महूँ गारी खात हँव बर रखवार होके मुही ल बूता करे ल परत हे साले ला। अरे बाप रे, का बतावँव ये साले मकलूल का, पूरा धुर्रा माटी हे, पूरा धान ला गोटी माटी हे साले, अइसने खरे दिही, साले मोर का हाल होही, साले मोर घर दुवार बेचा जही साले। ए मकलू, रे मकलू, इती आ। का भैया? कस रे बाबू, ये धान ल ते खरीदे हस, पूरा गोटी माटी साले सब बदला हे, साले फोकला हे, ये धान ल ते कइसे ढंग के लेस रे साले चोर नी तो? भैया। हाँ। किसान के दुख दर्द ला समझथस गा? हाँ, धुर्रा माटी समझथों, गोटी धुर्रा माटी। आसो के मौसम ला देखे हस? अरे देखे त मोर तो बारा हाल हो जाही रे बाबू। त तोर बारा हाल होवे चाहे तेरा हाल होवे, किसान कइसे का करही यार? ते चुपचाप रहे रे, मोर मुंह ल मत बिगाड़। ते सोच भाई जा, अउ धान ल बराबर कांटा करवा तो। मर गेंव साले मकलू, तोर मारे में साले बर्बाद हो जाहूँ साले चोर। चल, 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 तो धान ल उतरवा, जल्दी करवा भाई ते ह। चल, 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 उतार। साले के ला मोला मालिक के सुने ल पड़त हे। जल्दी हे, ओती लगा ता है। का ये मेर लगा था? चल, ओती लगा। ओती, ओ मेर ला, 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 लगा, जल्दी आ। साले ल बिना तौलाए हो जातिस त काम बन जातिस। अरे ओ तो हवय। अरे आ तो, आ तो, आ तो। ला, ला, ला। ए, सुन ना, ये चेक वेक ना मत होवय। वो आए हे ना, ठीक ओला तैं जानत हस अच्छे से, तैं निपट लेबे, मैं तोर खर्चा पानी देहूँ ना। तैं का खर्चा पानी कतका तैं देबे साले के, नवा नवा बाई लाए हँव, कतका खर्चा पानी होवत हे रे बाबू, तैं का जानबे? अरे एक बोरी पीछे 200-200 देहूँ तोला, चेक मत करवा। 200 देबे? हाँ, चेक, हाँ, 50 बोरी हे त पैसा पा जाबे, तो डौकी खुश, तहूँ खुश। देख, धोखा मत देबे। नहीं, धोखा नहीं हे, अरे ना, कोनो म मोला शक हे। देख भाई, धोखा नहीं होना, नहीं फेर मैं सीधा बम्बू मारत हँव मैं, हाँ। मैं साफ बतात हँव। अरे चुप तो, सब जान डरही। तैं ना मत बताबे। ए, बहुत ज्यादा रिक्सी बेकार हे। पैसा तो देत हँव। देबे ना? हाँ, हाँ। देख भाई, खर्चा पानी। काय खर्चा पानी? काय खर्चा पानी जी? ए, ए, रुक, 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 रुक। नहीं, कुछु नो हे, कुछु नो हे। कुछु नो हे भैया। नहीं, खर्चा पानी का की? ओ काल खर्चा कर रहे हो कुकरी, तेखर वाले बात पैसा ला मैं देहूँ, ऐसे का। देख, मोला कुछ भुरभुस लगत हे, खर्चा पानी देबे कि कोन ला बोलत हस ते? अरे, एखर मोर बात हे न दादा, आपसी बात हे, तैं देख, मालिक हस त एखर मतलब तैं ह कुछु भी। ढंग से बात कर। ये बोरा ल ते काबर बार-बार बम्बू मारत हस? मतलब? चेक करत रहे। का इतना बार-बार चेक करबे? भाई के ना भाई। ए, रुक, रुक, रुक। ये। अच्छा, अब ते बाबू, ते सोच भाई निकल जा यहाँ से। तोर ड्यूटी समाप्त। तोर बाप पर रखा। अरे नहीं। निकल जा, निकल जा। ए, रुक, रुक, रुक। अरे वो लइका वइका कर दे होही। ओ लइका वइका मन डार दे हे। हाँ, हाँ। अतिक जाला लइका मन ह डालही बोरा में। ते निकल जा, ते निकल जा, नहीं रखों मतलब नहीं रखों। ए, तोर पाँव परत हँव भैया, आज के बाद नवा नवा बिहाव कर पारे हँव, बाई के टेंशन में का करबे? त साले बाई के टेंशन हे त ईंटा पत्थर डलवाबे ते बोरी में। हाँ, त खर्चा पानी निकाले बर। ते निकल जा, ते नहीं रखों मतलब नहीं रखों। हाँ, भैया। हाँ। भाई के ना एक बार माफी दे दे। आज के बाद कोई चल एक बार ते फैमिली परिवार वाले इस करके तोला मैं माफी देत हँव। हाँ। आइंदे से ऐसे कुछ होइस ना, हाँ। तोला साले नौ दो ग्यारह कर दूँ ते। वाह भैया। जा कांटा करवा, चल कांटा करवा। हाँ, हाँ, हाँ। साले बदतमीज नहीं तो। सुन ना भैया, एक ठन म रहिस होही, मैं तौलवा दे। नहीं, मैं तोर धान ला खरीदबे नहीं करों। भैया। अरे नहीं, नहीं, तेरे को जहाँ ले जाना है, जिस मंडी में ले जाना है, ले जा यार, मेरे को नहीं। चल गाड़ी बुलवा, चल लोड करवा, नहीं करना है। ले ठीक भाई, किसे कर दे। अरे, ये तो ये कर साले कइसे गड्ढा दिखत हे? ये तो बराबर रहिस हे। एमे के साले ये चेपट कइसे गे साले हे? एमे के धान के कट्टा मन सब कहाँ गे? मैं मर गेंव यार, ये साले कहाँ, कहाँ? एला मैं हा नौकर रखे हंव, साले चोर हे, पूरा मोर तहस नहस कर दिस साले हे, मोर लोटिया डुबो डरिस साले हे। ते मिल बर जा रे साले, तोला इतना मारहूं साले। टोड़ा ले हंव, सटी ले हंव, ले हंव पैर। अरे आ ना वो, मोर मुनिका जानेमन, मोला दे दे एक पैक पप्पी। भाई, भाई। आओ बने बने। बने बने जी, सुन ना जी। हाँ। एक ठन बात रहिस हवय जी। ओहो, तोर बात, एक ठक बात हे, बता मारे मोला बता ना। तोइच ला तो बताहूं, सुन ना जी। हाँ। हमर पास धन जायदाद कुछु चीज के कमी नहीं हे। नहीं हे। ना पैसा के कमी हे, ना खाए पिए बर। मोर कमाए के अनुसार भाई, मैं कमाए के अनुसार धन दौलत कुछु चीज के कमी नहीं हे, संपत्ति पूरा फुल हवय, है ना? हाँ। लेकिन सुन ना जी, हमर घर ला देखत हस, छितका कुरिया असन हवय। अबे छितका कुरिया म चोर नहीं पेला रे जग जग हे। अइसे कोई बात नहीं हे जी, अतेकन मोर बर ते गहना गोटी ले दिए हच, ए रख दे रहिथंव, अउ कोनो दिन कहूँ कोनो चोर उल्हा पेल दिही त पूरा तो गए सत्यानाश हो जाही जी। तेखर ले अच्छा कहिथंव, दतका म एक ठन मस्त बड़का जनिक महल बनवा दे, मस्त दुनों कही रहिबो। ओहो, देख, अभी मैं हा ट्रैक्टर ले हंव, अभी मैं हा कार ले हंव, अउ अभी साले के ले एक एक लाख के मैं मछली पालत हंव। अरे, अभी ले ये सब चीज ला पायदान करके रखबोन त तो हमर लइका मन बर काम दिही, अभी छीत के कुरिया म काम चलाना रे जग जाही। त का लइका मन बस रही अच्छा सही महल म, हमन नहीं रहे, हमर नसीब म नहीं हे का जी अच्छा सही महल म रहे के? तैं टेंशन मत पाले कर ना मुनी, तैं टेंशन मत। देख, अभी चार झन तोर लइका हे, हवय धन नहीं? हवय। अभी अब कम से कम छह झन अउ मन लगत हे भाई। नहीं ना जी, तो कैसे कर सकते हम नहीं ना। तोर घर बनवाना हे ना? घर बनवाना हे। घर बनवाना हे ना? हाँ। ए दर के मोला टेंशन मत पाल, ए दर के ऐसा कयामत करहूं अपन मंडी म, पैसे पैसा आ जाही यार। बैठ, बैठ। ए दरी ना बहुत सारा पैसा लाबे ना। हनीमून ला छितका कुरिया मना रहे नी, गोवा जाबो ना जी, हैं? ओहो, मोला लाज लगथे भाई, ऐसा ना। आ तो लजाथस मार। हाँ जी, गोवा जाबो ना जी, हैं? जाबे ना? हाँ। तैं टेंशन मत पाल। हाँ। ए दर के बहुत बड़े कांड करहूं वो। ठीक हे ना? हाँ, चल, ठीक हे, तोरो बात। अरे यार, ये मकलू हा अभी तक ले मंडी म नहीं पहुंचे हे। साले गाड़ी मोटर के लाइन ऊपर लाइन लग गे हे। ये साले पी खा के सोत नहीं होही। आय, गे बर एक दू साल होगे ओकर घर गे, रहा तो घट डहन जाके कन पता कर लेथों कहाँ हे मंगलू हा। अरे, यहाँ कैसन गाड़ी मोटर खड़े हे गा? यहाँ दे ट्रैक्टर, वहाँ दे ट्रैक्टर। आय, ये काकर गाड़ी होही गा? अच्छा, कोठार बियारा हे, त इकरे घर गाड़ी घोड़ा रख दे होही। रहा भला, वही घर दिखत हे। अब बहुत दिन हो गे रिहिस हे, 2-3 साल आय, रहत घर में कोनो होही त पता कर लेथों। तैं सोना, तैं चांदी। मकलू, ए मकलू। कोन हे गा? का होगे? ए, मकलू कहाँ हे? मकलू हे? काबर, का काम रहिस मकलू से? अरे मकलू से मोला काम हे, जभे त आ हंव। त का काम रहिस हवय? ये सब चीज ला छोड़ दे, ये सब गाड़ी मोटर मन, ट्रैक्टर वैक्टर, बोलेरो, ओमो सोमो खड़े, ये सब काकर गाड़ी वो? ए बता। हाँ। हाँ, हमर गाड़ी वाड़ी में काबर नजर लगात हस, ले बता। जब हमर जगह, हमर घर में खड़े हवय, त हमर गाड़ी रही ना। मैं सब जानथंव, तुम्हर असन भिखारी आदमी मन ला। आ जाथव, गाड़ी वाड़ी मन ला नजर लगात रहिथस एकदम से। चोट्टा नहीं तो, का पता रात बिकाल को चोरा लेबे गाड़ी वाड़ी ला। ये का साले बड़बड़ बड़बड़ करत हे? ते कोन हस ओकर वो? कोन आ ओकर? ओकर डौकी हस का वो तो मकलू? कैसे? अरे, ते मकलू के डौकी हस? नहीं। हे भगवान, का होत हे ददा? ये तो झेंझाटी आय, काय बाहरी गाड़ी असन रिहिस हे, या घोस घोस ले मोटा गे हे, अउ अतिक अतिक सोना चांदी। तोला का करे बर हे? मैं घोस घोस ले मोटाए हंव त अपन डौका के कमाई ल खात हंव त मोटाए हंव, तोर कमाई ल खा के थोड़ी न मोटाए हंव। अच्छा, तोर डौका कमाई, ये सब सोना चांदी तोर डौका ले हे वो? ओहो, सुन ना, नौकर अस ना त नौकर असन रही, समझे? ज्यादा मुड़ी में चढ़े के कोशिश मत कर। ये दाई। एकदम से मार दुनिया भर ला पूछत हस, ए तोर डौका के, ए तोर ओखर, ए तोर ओखर। तोला का मतलब हे, ले त बता। अरे कोन आए हे वो? अरे बुला, तोर डौका ल बुला, तोर डौका ल बुला। मोर डउका तोर असन ठलहा आदमी नो हे, समझे, काम वाम करत होही। हाँ। अइसने मुंह उठा के नहीं जावय कोनो कती। मैं नौकर दिखत हूँ ना, नौकर हूँ ना मैं। नौकर ना हस त का? हाँ, काम मांगे बर आ हूँ, काम मांगे बर आ हूँ। तो कैसे? मकलू भाई 50,000 दिए हे। हाँ। मंडी के। हाँ। का के? मंडी के? कतना? 50,000? 50,000। ये दादा, हे भगवान, असली मालिक तो मैं बैठे हूँ। ये साले दू कौड़ी के, आय, नौकर, ते 50,000 रुपये में मंडी के दे सकिथे। का, का, नहीं, कुछ नहीं, तोर डउका ल बुला, मैं बैठा तो तोर डउका ल। एला रख के दादा, कहूँ नजर लगा ले। अरे तोर डउका ल बुला पहले। साले चोर के ऐसी की तैसी कर देथों मैं। आन भर दे, तोर डउका ल आन दे, साले ल आज ओकर बारा हाल कर देथों। अरे कोन हे रे भाई? अरे, अरे, इती आ, साले, इती आ, इती आ, ते आ ले ली, ते आ ले ली। मालिक। खत्म। ये फंस गया सीएम। कतका टाइम के आए हो दादा? तोर औरत ला पूछ, तोर डौकी ला पूछ, कतिक जान के हूँ। कैसे करथस जी, नौकर उकर मन ला काय मालिक मालिक कहिथस? अरे ये मालिक के दादा, नौकर उकर नो हे। ये मालिक के। मैं नौकर हूँ। मैं नौकर। नहीं, मैं नौकर। नहीं, नहीं, नहीं। तोर गोड़ हाथ ला मैं चपक नहीं, नहीं दादा, नहीं। तोरो डौकी गोड़ हाथ ला चपक देथों। नहीं, भीतर, नहीं, भीतर। नहीं, नहीं, बुला, चपक देथों। हाँ, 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 हाँ। अरे तोरो डौकी चपक देथों। हाँ, हाँ, हाँ। मैं नौकर हूँ ना। कस रे साले अंधरा, अभी पूरा गाड़ी ह मंडी में लग के 10-15 ट्रैक्टर धान आहे, 18 चक्का, 12 चक्का वाले गाड़ी आहे, अउ ते पी खा के अभी ड्यूटी नहीं गे हस, त मैं खाली करवाऊं, मैं चेक करूं, मैं कांटा मारूं, हैं? त मैं का करूं? अब ते काय करत हस? ले ना, ए दे मैं थोड़ा बारी डहर वो सेफ्टी साफ करत रहेंव मालिक। तो तोला टाइम मालूम नहीं? मैं जहाँ ना भाई, मैं जहाँ, मैं जहाँ। ये बात तो हो गई। हाँ। अभी एक आदमी आ रहिस हे, एक झन आदमी आ रहिस हे, वो कपड़ा में लपेट के 50,000 के बंडल तोर बाई ल दिस हे, त का के कहिके पूछे हों, त मंडी के किहिस, त साले, का ते ये बता। अरे वो मंडी के नो हे ना, वो मंडी, रुक ना भैया, तो कहाँ पर? रोक ते। अरे यार, थोड़ा खड़ा हो, खड़ा हो, ओ मंडी के नो हे वो हा। ओ भैंसा गंडी के। भैंसा कट्टी के? भैंसा गंडी। गंडी कैसे होथे? अरे यार, तनी समझावत नहीं जानत हे। 50 ठो भैंसा हा, हाँ। एती तेती रहिस हे, सब ला सकेल सुकला के, कोनो अपन नहीं बांधत हे ना भैंसा उैसा ला, तो सब ला सकेल के, हाँ। ओला ओकर हवाले कर रहे हैं। हाँ। वही में के कुछ बहुत एती तेती करके वो रुक, रुक, मैं देखत हों, ते जल्दी से खाना पीना खा, कपड़ा लत्ता पहिन, तुरंत मंडी आत हों। तुरंत आ। हाँ। नहीं तो फिर अगर 10-15 मिनट में नहीं आस ना, हाँ। तो नौकरी खा जाहूँ मैं। अरे ले, मैं आ जाहूँ। आ दस नहीं, निकल, अभी तुरंत तुरंत आ। निकल। ए भाई, देखा का, ते ओ आय रहिस हे, ते गाड़ी मोटर ला थोड़े देखाय हस। वाह, हमर गाड़ी मोटर हवय, त जब बाहर म खड़े त देखाय ल थोड़ी लगे। अरे गे दादा। अरे तोला कोन देखाय ल, का ला देखाय हस? मैं कुछ नहीं देखाय जी, सब कुछ आगू म हवय, पूछिस हवय, तुहरे हवय का, अइसे कहि त कहि देंव, वाह, हमर नहीं रही, हमर जगह माढ़े त हमर नहीं रही त काखर रही, अइसे कहि देंव। अउ तरिया के बारे म? तरिया सबके बारे म कहि देंव जी। मरवाए रे भाई, आपके बार मोर। का हो गया? हमरे तो सामान हवय। का करों भगवान, मैं का करके का कर पा रहे हो दादा? अब वो मालिक ह मोर तो खर्री म भूसा ल भरही दादा, बाई ओ ह गाड़ी मोटर सब बांधा उंधा सब ला देखा। एक पइत हो गे, दू पइत हो गे, अब मैं कैसे करों भगवान? कई पइत ले पकड़ा डरे। 16 आदमी हे मालिक, तेखर सेतिर विशेष ध्यान नहीं देथे। अब का करहूं? ए टार दादा, ये सब चीज ल ना बेच भांज के कोनो गांव डहर जाहां भैया, ये अइसन ह मत खर्री म भूसा भरा जाही। ये तो देखत हस, अभी 20 ट्रक माल गे हे, अभी 40 ट्रक माल अउ जाही। 20 ट्रक माल ला अभी वो नौकर के भरोसा में मैं भेजे हों, आय, अउ साले ले घर में जाके देखथों, ते साले तीन चार ठन ट्रैक्टर, बोलेरो, सोमो, अउ डौकी ल देखे हस, वो साले एकदम केंझाटी रहिस हे, आय, बिल्कुल अगरबत्ती कारी। तेला देखबे तो ओकर डौकी घोस घोस ले मोटा गे हे। सोना, चांदी, तामा में पूरा वो हा, आय, पूरा नाद डले हे। रा, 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 देखत हों बाबू तोर चरित्तर ला।